कलेस विकार। लाल देह लाली लसे, अरु धरे लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। बोल दे बजरंग बली महाराज की जय। चंडी माता की जय। खल्लारी माता की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। संत समाज की जय। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे सत्संग के लाभ उठाने वाला आदरणीय भाव के साथ में क्षमा प्रार्थी हूँ। आज मोर मंच ला कैंसिल करने वाला रहे हूँ, लेकिन खैराट वाला मन के कहना है कि नहीं भैया, ते मत कैंसिल कर। आज के मोर कार्यक्रम लेकर सेती कि लंबा यात्रा करत हूँ और पूरा आपके कृपा से अतका यात्रा है कि जनवरी और फरवरी पूरा महा हावे और डेली बात करना है। और कलाकार अइसने, जहाँ अच्छा माइक मिल गे तब बढ़िया लागथे, खाना पीना बने मिल गे तब बने, नित नाचत कूदत ले बढ़िया हे कथे, अउ उतरबे तहन भात के ठिकाना नी रहा। खाली गिट्टी अउ बोल्डर, चना अउ आलू। अउ नाचत ले तोला चंदन वंदन लगात ले अतका जोर से सम्मान करथे, अउ उतरे तहन पीछू म पूछई नी रहा। ये जो वातावरण हे ते ओकरे रथे, आदमी इस कलाकार ला सामान्य भाव से देखथे। नहीं भैया, कभी भी ऐसे मत करना। और इस भाव से मैं बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। और सब दिन नाचबे, सगा हे ते दिन जन नाचबे कथे हूँ। ई क्षेत्र के कलाकार हों और पहली बार मोर आवाज बैठे हे ते ह। और मैं बहुत दूर से आत हूँ, ओकर सेती आज नया वर्ष के और सांस्कृतिक विभाग कलाकार हों तो बहुत अकन, आज हमर बीजेपी आदरणीय अलका चंद्राकर जी बैठे हे और मैं खुद होत हूँ, अनुज शर्मा जी जीत हासिल करके आइस, तब से हमर विभाग के थोड़ा सा दृश्य चेंज हो गए हे। और आज भी बहुत सुंदर भाव से संदेश देत रहिस। और हमर बागबाहरा के तो निवेदन करहूँ, ज़्यादा बेरा ल बैठों नहीं, मैं एक कन बैठहूँ, अब आपके मया दुलार ला पाए बर आए हूँ। और समय के साथ जो आप मोला देखथो, सब झन, आधा झन मन मोला देवार गीत के हिसाब से जानथे, अउ आधा आदमी मन मोला देवारेच कथे। तुमन ला बता देथों, मैं देवार नहीं हों, मैं मरार हों। अनवरपुर मोर जन्मभूमि हे, मोला अनवरपुरिया कथे। और संस्कृति विभाग के सेवारत कलाकार हों। और आज 15-17 साल हो गए एकरा के कलाकारी छोड़ के रायपुर में बास, तो रायपुर लिखा गे तो लोग रायपुर समझथे। मैं आप सबके तीर के हूँ। और सुंदर भाव से मातेश्वरी चंडीदाई और खल्लारी के कोरा में ऐसे ऐसे कलाकार है जो छत्तीसगढ़ के हर राज्य में, हर जगह और हर बड़े कलाकार के साथ में संगत करे के प्रयास करथे। तो आवव, सबसे पहली सुंदर भाव के साथ में चारों दिशा में बैठे माता महतारी के सुंदर वंदन करत हूँ। और मैं बिल्कुल बंधाए हूँ, थोड़ा से आप सबसे निवेदन करत हूँ, समय मोर ज़्यादा मत लो, बोले के क्षमता खत्म हो गए हे। मैं हाँ, आप जीत कर देव तब आ गए, नहीं तो मैं नहीं आ रहा था, मैं सूत जा रहा था आज। तहू ले एक जगह जाना है टूरिस्ट हर, तो वो वहाँ बोलेच नहीं सकूँ कि मना करे हूँ, जाकर आराम करूँ, तब सुबह से मोला मगर रोड के कार्यक्रम करना है। तेकर सेती निवेदन करत हूँ, 1 घंटा के समय है, 1 घंटा के समय मोला ऐसे तैसे बैठा लो, ज़्यादा बेरा नहीं, काबर गोठियाई गवैया बजैया अन, अउ उतर जही तहन बेकार हो जवन, है ना। चलिए, चारों दिशा में बैठे माता महतारी ला सुंदर वंदना करते हैं। हेलो, हरिओम। सरस्वती तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। ये तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। के माँ प्रसेनी तोला वंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला वंदव, चंद्रपुर के चंद्रसेनी तोला वंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला वंदव, कुछ खल्लारी दाई तोला वंदव, घुंचापाली चंडी दाई तोला वंदव, कुछ खल्लारी दाई तोला वंदव, घुंचापाली चंडी दाई तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। तोला वंदव मैया तोला वंदव, तोला वंदव माई तोला वंदव। ये तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। रतनपुर के महामाई तोला वंदव, डोंगरगढ़ के बमलाई तोला वंदव। रतनपुर के महामाई तोला वंदव, डोंगरगढ़ के बमलाई तोला वंदव। संबलपुर के समलाई तोला वंदव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला वंदव। संबलपुर के समलाई तोला वंदव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, तोला वंदव मैया तोला वंदव। ये तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। हाँ, तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। हाँ, तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। हाँ, तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। हाँ, तोला वंदव दाई तोला वंदव, सुर के देवी सरस्वती तोला वंदव। काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। सब परिहरि रघुबीर हूँ, भजहु भजहि जहि संत। बोल दे बजरंग बली महाराज की जय। तो राम, चलिए एक बार जोरदार ताली बजा दीजिए सबके सब। एक घाव बजाओ, एक घाव अउ, प्लीज एक बार अउ, बस अइसने बजात रहो कहिके बतात हों। मान लो जाए मोर बात ह समझ में आ जाही, त जोरदार ताली बजा दो। निवेदन हे आप सबसे, अउ नइ आही तहू ल बजा दो। समझ आ जाही त जोरदार ताली बजाहू, नइ आही तहू ल ताली बजा दो। काबर राम कथा अइसे कथा हे दाई हो, चाहे मरा का, चाहे राम का। अगर तोर राम के नइ आय त मरा मरा का, तरबेच आखिरी मरबे। अउ जे कथा में आप सबके बीच में मोला दे गे हे, वो सुंदरकांड हे। बढ़िया बइठ जाव, कइसे, कहाँ कहाँ जात हो? असकट लागत का? बइठ जाव। अउ तुमन जादा चिल्लात हो ते हमर मन करा आथे। निवेदन करत हों, तुमन बढ़िया शांति लगा के बइठू त हमन ल अच्छा लागही। अउ सुंदर जाना हे त बढ़िया सुंदर भाव से निकल के अपन, अभी काहे बेरा भी हे खाना पीना के, अतका बेर बिल्कुल रथे। त मैं निवेदन करत हों आप सबसे, बढ़िया सुंदर सुचारू से बइठ जाव। काबर कथा अइसे चीज हे दाई हो, जीवन के व्यथा ल दूर करथे कथा ह। अउ जीवन में जब तक कथा नइ होही, तब तक व्यथा दूर नइ होय। आज जेला मोला सम्मान के साथ में जो प्रसंग के चर्चा हे, काम, क्रोध, मद, लोभ, चार ठन बात करबो हमन। काम के, क्रोध के, मद के, लोभ के। मनुष्य ल कहाँ पकड़थे ये चीज? अब ये मनुष्य ल जब धारण करथे, तब का बने निकल सके? कई झन कथे भगवान राम काल्पनिक हे, कई झन कथे राम प्रगट होए हे, कई झन कथे राम जन्म ले हे, कई झन कथे राम अवतार ले हे। संत मन करा जाबे तो तपस्या करे लागही कथे, हाँ, अउ जब तक लोग लइका ल त्यागे लागही कथे। कई झन ला पूछ देबे, इसने पूछ देव, ते राम ला देखे हस का? कथों, हाँ, मैं देखे हों। कहाँ देखे हस? मैं टीवी में देखे हों कथे। धनुष धर के खड़े रहिस कथे। हमर घर के मुनगा के पेड़ में बइठे कौआ ह जोर से चिल्ला के कथे, "अरे मानव, एक घात तो जानव, भगवान राम ला पाए बर तपस्या करे के जरूरत नइ पड़े, भगवान ला पाए बर परिवार ला त्यागे के जरूरत नइ पड़े। अगर भगवान राम ला पाना हे तो सात कांड के रामायण ला पढ़, बाल कांड ला पढ़बे त भगवान के चरण ह दिखही, अयोध्या कांड ला पढ़बे त भगवान के कमर ह दिखही, अरण्य कांड ला पढ़बे त भगवान के पेट ह दिखही, किष्किंधा कांड ला पढ़बे त भगवान के छाती ह दिखही, अउ जब सुंदर कांड ला पढ़बे त भगवान के गला ह दिखही, अउ उत्तर कांड ला पढ़बे त भगवान के मुंह ह दिखही।" सुंदर भाव से मकट लगाए हुए हमर श्री राम के दर्शन के भाव होही। ये हमर सुंदर राम हे, उही रामायण, जेमे बाबा गोस्वामी तुलसीदास के सुंदर चिंतन करे गे हे। मैं आप सबसे निवेदन करना चाहत हूँ, रावण माता सीता ला जब से हरण करके आइस, तब से लंका में उपद्रव चालू होइस। काबर, जब नारी के अपमान करबे, तब वो घर में शांति नइ आय। एला जान ले रहा। नारी के अपमान जहाँ होइस, वो घर में लक्ष्मी नइ रहाय। नारी के अपमान होइस, तो गांव में सम्मान नइ मिल पाय। नारी के जहाँ अपमान होथे, वहाँ देश कोई कहे, कहीं भी बिगड़ जा सकथे। अभिमान वश आदमी घमंड में चलथन। मानस के राजन, मैं नइ कहंव कि आप सबके बीच में रामचरित मानस के चर्चा बड़ा विडंबना हे, लेकिन हम कोशिश करके देखबो कि बाबा गोस्वामी तुलसीदास के सुंदर जाओ। तो आइए, राम कथा के सुंदर भाव के साथ शुरुआत करे बर जाथन। प्यारा से भजन के सुंदर हा, अउ सुंदर भजन के चर्चा करते करते हम चर्चा करे के प्रयास करबो कि काम, क्रोध, मद, लोभ सब नाथ न रखे के पन। ध्यान से सुनना माता हो, अउ ध्यान से सुनते सुनते रामचरित मानस के चर्चा करे के प्रयास करो। लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है। प्यास लगी है, आस जगी है, प्यास लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही राम है। प्यास लगी है, आस जगी है, प्यास लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी, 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 शुरू हो रही है राम कहानी। सियावर रामचंद्र की जय। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, सुंदर भाव के साथ मानस की यात्रा करथन दाई हो। देखिए, जहाँ तक सुंदरकांड में जो चर्चा होत हे, तो किस रावण ला 14 आदमी 17 बार समझाय हे। ध्यान से सुनना, मोर आवाज बिगड़ गे त बिगड़ गे, तुमन मत बिगड़ो न वो। के साल हो गे रामायण करात? 8-9 साल कहात रहे तुमन तो। त इसने करथो, इसने चिल्लात रथो। 9 साल में तो मस्त सीख जाथे रामायण कइसे सुनथे ते। हमन भले आवाज ह बइठे बइठे, तुमन तो बने रहाव। एक चीज बतात हूँ, दू झन मईलोगिन रहय, वो एक झन मईलोगिन समोसा ले अउ समोसा के भीतरीच के आलू, आलू ल खाय, बहिर के खोलटोली ल फेंक दे। जब जब समोसा लेथिस, भीतरीच के आलू, आलू ल खाय, बहिर के खोलटोली ल फेंक दे। त एक झन मईलोगिन प्रश्न करिस, "कइसे या समोसा लेथस ते बने करथस दई, फेर भीतरीच के आलू, आलू ल खाथस, बहिर के खोलटोली ल फेंक देथस?" त मईलोगिन का जवाब दिस जानथस? "मोला डॉक्टर मना करे हे, बहिर के सामान को नहीं खाना," कथे। त तोला उसने मना करे, जतका गुदा ल खा के फोकला ल फेंकबे। एमे एको झन हाथ उठा के बता दो, "नी भइया, मैं गुदा नी खांव, फोकला ल खांव।" कि कोनो केरा वाला करा जाके कबे, "ये केरा वाला, जतका गुदा राख ले भइया, फोकला ल मोला 10 रुपया दर्जन में दे," कबे दे दिही? वो केरा वाला का कही जानथस? "अच्छा ले वालस, लेबे तेल झन ले, ये फोकला हे तब जाके गुदा के इज्जत हे, ये फोकला रही त मोर गुदा कभू दिन ले बेचा जाही, ये तन हे तब जाके ये जीव हे।" अब ये जीव के कल्याण के नाम से ही रामचरित मानस पढ़े जाथे, जीव के कल्याण, अउ कुछु नहीं हे। हाँ, ये जीव के कल्याण होना चाहिए। अब मानस में अब्बड़ सुंदर भाव हे दाई हो, जे रामायण सुनथे तेला बतात, ये हमर कर्म के दंड हे। अब आज हे कइसे लालच के मारे ले डारे हन मनमाने, वहाँ दिसंबर ले किंजरत हन। अउ लालच के मारे अउ जनवरी ले डारे हन, कभू ठेलहा मत लोभ तो काम, क्रोध, मद, लोभ। अभी तुमन प्रसंग देव तेकरे, जतका ललचाहन, इहाँ कर डारथेन, उहाँ कर डारथेन, उहाँ का जाथे, उहाँ पैसा चढ़ाई, इहाँ पैसा, पैसा सार नहीं रहा। ये लोभ का है, ये जो दंड मिल रहा है मेरे को, ये लोभ का है। तो उसने हर मानव जीवन में काम, क्रोध, मद, लोभ, रावण चारों ठन रावण कर रीत, रावण कर नहीं, हमरो करा हे। जाने माता हो, हमरो करा। कई झन कथे, "मैं मरहूं तहन हमर घर के मन कइसे करही? मैं मरहूं तहन अतका बड़ घर ला कोन संभालही? मैं मरहूं तहन मोर बहू बेटा ल कोन देखही? मैं मरहूं तहन।" मैं ह उसने मइनसे ल कथों, "ते मर, अभी मर, अभी मर, तहन जान डरबे कइसे करही।" आदमी ल अतका लालच हे, अपने बाप के मठ ला खपट के खेत बना देथे। अपने बाप के मठ ला खपट के खेत बना देथे, अउ इतना लालच। अउ देख, भगवान अतका अक्कल बनाए हे, जीवन भर कमाथस, हाय धन, हाय धन, हाय धन, लेकिन मरबे त शोक पत्र म डायरेक्ट लिख देथे, "फलाना निधन।" अउ कोनो शोक पत्र म लिखथिस ना, "फलाना करोड़पति, फलाना अरबपति, फलाना लखपति", भगवान कसम आदमी मन अउ का का सोचथिन। डायरेक्ट लिख देथे निधन। हाँ, मानस ल बड़ा सुंदर भाव से चिंतन हे गाय। रावण ल कथे काम, क्रोध, मद, लोभ। भगवान ल बनवास काबर होइस? काम, क्रोध अउ लोभ। काम का सेती होइस? दशरथ ल काम केहे गे हे। लोभ कोन ल हे? लोभ मंथरा ल केहे गे हे। अउ क्रोध कैकेयी ल केहे हे। ये तीनों जहां पर हे, त घर के बेटी बेटा ल अलग होत देरी नी लागे। काम मतलब दशरथ ह चौथेपन में रिहिस अउ कैकेयी ल कइसे गोठियाइस जानथस? "हे भामनी, हे गाजगामनी, हे सुंदरी, तोला काय होगे कैकेयी? ते कोप भन में काबर हावस कैकेयी?" इसने गोठिया के डोकरा ढाकरा ला, इसने गोठियाथिस वो। भई सियान ह सियान कस गोठिया, का होगे काली हमर राजा राम ला, राम ला राजा बनाबो काथन, तोला अइसे काय होगे, तेहा ढेंकी कुरिया म खुसरे हस कि कथिस नहीं। त तेहा ये डोकरी, का होगे डोकरी, तोर सुर्रा ल कोन बेच दी, इसने कबे त वो डोकरी ह बने कही, अउ अइठी वो ह गोरसी तनी चल दी। लेकिन डोकरा, तो काम मतलब दशरथ, क्रोध मतलब कैकेयी। कैकेयी ल अगर मांगना रहिस तो प्यार से मस्त बइठार लेतिस, दुनों जोड़ी जांवर एक ठन मस्त भवन हे, ओकर भवन बन रही, तीनों का अपन कक्ष म बइठार के कथिस, "ए दे राजा, मोर दू ठन वरदान ल दुहूं कहत रहे, मस्त तेहा मोला दुनों वरदान ल दे दे।" का का वरदान हे बताए, 14 बरस के बनवास ल राम भेज दे अउ भरत ल, भरत राम टीका दे दे, अइसे नहीं कथिस? त मांगी त कइसे? देना हे दे, नहीं दे सकत मत दे। आज ले तुमन रघुवंश मनी मत कहू, हम जान डारेन देवइया होते दे डारते। इसने मांगे के ये क्रोध हे। लोभ का हे? लालच देना। हाँ, लालच। सुनत रह, एको झन ला कहि दे, ई करत हे हम। या वो देकर शंकर भगवान निकले हे, माटी ल चुपरबे तहन कनिहा पीरा छोड़ देथे कि मइनसे वो माटी ल लाने बर जाही, अपन घर के शंकर भगवान ला नी देखे। तो जाने मानस। तो यहाँ पर मानस के सुंदर चिंतन होथे, जेमे मैं आप सबसे निवेदन करत हूँ, मैं भले एक कन गोठियाहूँ, लेकिन बने गोठियाहूँ। महूँ ला अच्छा नहीं लागत हे मोरे आवाज ह, लेकिन तुंहर मन के मया दुलार के सेती आगे हूँ, ले देखो कहिके। नहीं आतेंव तान कइसे कइसे लबरा ए, पैसा हो गे, अब कार वार में आथे, बड़े जान आदमी बन गे, रंग रंग के कथे गाँव गाँव के मन। हाँ, भारी अभिमान हो गे हमरे तनिकी के। त मैं कहेंव, ले आत हों, तेहा देख लेबे मैं कइसे आहूँ तेला। अतिक अब सुनहूँ, सुनहूँ अउ गारी दुहूँ गा, अउ लाइव चलात हे, यहू आजेच, एको दिन नहीं चलात हे, आजे चलात हे। देखइया मन कहत होही, कइसे टाइप के पारस पटेल ए दई, अतका सुंदर। हमन सब यूट्यूब, कई झन कहत रथे, मोला देखत रहिथे मन, बहुत सुंदर भाव मिलथे, प्रेम बहुत भाव। मातेश्वरी खल्लारी दाई अउ चंडी दाई के कृपा से माता हो, अतका प्रेम मिलथे। हर जगह जाबे, कोनो नहीं जाने त नहीं जाने, लेकिन देवार के नाम से जानथे। मरार तो बाद की बात हे, देवार। हाँ, अतका सम्मान मिल, अउ मोला देवार के ही उपाधि दे गिस उहाँ। हाँ, ये ह देवार गीत गाथे कहिके मोला छत्तीसगढ़ में सम्मान दे हे मानस। अउ मानस के सुंदर चिंतन आप सबके बीच में राखे के प्रयास करत हों। तो 14 आदमी 17 बार समझाइस, त कइसे समझाइस? मंदोदरी ह तीन बार ले समझाइस अपन के मइलोगिन। तहू मन समझाथो, समझाथो तो नहीं जाओ। तुमन तो सबले बड़े हो। वाह, तुमन जमीन में बैठे हो, जमींदार हो, मैं चौकी में बैठे हों, चौकीदार हों। तुमन बड़े हो, वाह, कतका कन रथो दे तुमन। आज भी मैं देखे हों प्रदीप मिश्रा जी के, जब शिव पुराण होथे, सबले ज्यादा माता मन के भीड़। एमे ट्रेबल बेस कहाँ हे? एक कन ट्रेबल देबे, अब्बड़ बेस। सबले ज्यादा माता राम मन के भीड़। हाँ, अउ अभी भी तुमन ला देखथों, कमरछठ उपास रहू लइका बर, तीजा उपास रहू पति बर। एको झन छोकरा मन तुंहर बर रथे लुगरा उपास, कहाँ रथन? अच्छा, एक ठन अउ उपास रथो अभी, काय उपास? करवा चौथ। भले शास्त्र में नहीं, लेकिन भारी रथो। हाँ, चन्नी में अपने गोसैया को देखना। आहा, अतका दिन ले कामे देखत रही, तो दिन चन्नी में देखथे। उही दिन देखही चन्नी में एक दिन, अउ कथे, "देखो जी, आज पी के मत आना।" त उही दिन पी के आथे वो। सोझ बाय खड़े रहना और सोझ बाय मेरे को तांबा के लोटा में पानी पियाना, और पियाओगे तहन फिर मैं अच्छी हो जाऊंगी, अइसे कहत रथे। काय अच्छी होबे, तोर दिमाग खराब हो जाही। अउ चन्नी में देखथे, भले सा, आज भी मैं देखे हूँ भाई, हाँ, मस्त। देख, तुंहर तीजा उपास, दिन भर नी खाव, रात भर नी खाव, बिहना कुन ठेठरी खुरमी ल खाथो। हाँ, दिन भर नी खाव। अउ देख, तुंहर उपास कइसे? भाई ह लानही, भाई ह लेगही, भाई घर के लुगरा, भाई घर के फटफटी, भाई घर के पेट्रोल, अउ वो गंजहा बर उपास रथे ते पी पी किंजरत तेकर बर। मैं हमर घर ले देखे हूँ, मोर चार झन बहिनी हे, चारों बहिनी ल तीजा लानथों। ते नी पतियाबे, चार झन बहिनी हे, 5 दिन ले रथे, हमर घर ला पाँच हाल करके जाथे। त बहिनी मन नी करे गा, ओकर सन नान नान मटरू हे, दू दी झन। त हमर दुआर में एक ठन बजरंग बली के मंदिर हे, अगल बगल तुलसी चारा हे, तेम सालिक महाराज, नांग सांप अउ शंकर भगवान अइसे राखे हन। त ते नी पतियाबे, कतका बेरा के उठथे ददा हमर भांची भांचा, हमन नी जानन। फेर हमर उठत ले शंकर भगवान कोठा म रही, बइला ह पैरा म फेंकाय हे, नांग सांप डंगनी म झूलत हे, सालिक महाराज ला बांटी बना के खेलत हे। 5 दिन ले हमन शंकर भगवान पार्वती ल सकलई म सिराजत हन, उपास ल मतवार बर रथे। त मैं कहि देथों, बढ़िया उपास हे बहिनी हो, टोटल खर्चा रावण के, हनुमान आगी लगा के रेंग दिस। त मानस में जो चिंतन हे, तो सुंदर चिंतन भाव हे। काम, क्रोध, मद, लोभ, चारों पंक्ति ला समझाते हुए हमन चारों के बात करबो अउ चारों के चर्चा करे के प्रयास करबो। आइए, प्यारा से सुंदर भाव के साथ में रामचरित मानस के चर्चा करथन और सुंदर सजे हुए मर्यादित मंच में भगवान के भजन कीर्तन करथन, जहाँ सजे हे भगवान राम के बड़ा सुंदर भाव। सजा दो घर को गुलशन सा मेरे श्री राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे श्री राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे श्री राम आए हैं, मेरे श्री राम आए हैं, मेरे श्री राम आए हैं, मेरे पुण्यवान आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं, मेरे श्री राम आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे श्री राम आए। सजा दो घर को गुलशन सा, मेरे श्री राम आए हैं। पखारो इनके चरणों को, बहा कर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को, बहा कर प्रेम की गंगा। पखारो, पखारो, पखारो नी रे धा नी रे सा नी रे सा। पखारो इनके चरणों को, बहा कर प्रेम की गंगा, बहा कर प्रेम की गंगा। बिछा दो अपनी, बिछा दो अपनी पलकों को, मेरे श्री राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे श्री राम आए हैं। अपने राम को, देख कर अपने राम को हुई रोशन मेरी गलियां, हुई रोशन मेरी गलियां, मेरे श्री राम आए। सदा को करे तो संसार, मेरे श्री राम आए, मेरे श्री राम आए, मेरे श्री राम आए, मेरे श्री राम आए हैं, मेरे श्री राम आए। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, 14 आदमी 17 बार समझाए में माल्यवंत और मंदोदरी बड़ा सुंदर भाव से शब्द बोलिस। का बोलिस? तात राम नहीं नर भूपाला, भुवनेश्वर कालहु करे काला। तात राम, प्रभु, आप जब से सीता लाने हो, तब से हमर लंका में उपद्रव शुरू हो गे। कभू बेंदरा आगी लगा के चल देथे, कभू अउ कहीं न कहीं बेटा बात हो जाथे। त्रिजटा जैसे मन में भक्ति जाग गे, लंकेशनी जैसे सच्चाई रास्ता में आ गे। रावण में जब ते लाए हस, ते कैसे माने हस? तो रावण ला नहीं समझे कारण का हे, 10 ठन मुड़ी हे, 10 ठन, और 10 ठन मुड़ी में 20 ठन आँखी हे और 20 ठन कान हे। विचार करना, ओकर विचार कैसे? रावण के जो विचार रिहिस, बहुत सुंदर विचार रिहिस। कैसे? जतका सुंदर चीज हे, जतका सुंदर विश्व में, वो सुंदर चीज मोर लंका में रहना चाहिए। तब मोर लंका में जब सुंदर चीज ह रही, तो सुंदर बनाने वाला वो भगवान राम, प्रभु दीनदयाल हे, तो मोर लंका में ही, ऐसे विचार रिहिस ओकर। सोना के खंभा, सोना के बर्तन, सोना के कुर्सी, सब चीज ह सोना के रिहिस। त काय रावण कमाए रिहिस? नहीं। दूनों कर कका बाबा मन छोड़े रिहिस? नहीं, नहीं। रावण के लंका में जो धन रिहिस, ते कमाए वाला नहीं रिहिस, चोराए वाला रिहिस, डाका डाले वाला रिहिस, छीने वाला रिहिस। ओकर सेती ओमे डायरेक्ट लिखे, पुर रखवारी देखि बहु कपि मन कीन्ह विचार। भयंकर रखवार ला देख के हनुमान जी विचार करिस कि अतका रखवार कैसे हे, काबर अतका रखवार हे? हनुमान जी के मन में एक शंका होइस, यहाँ कहीं न कहीं जाके दू नंबर के काम होथे लंका म, तेकर सेती रखवार जादा हे। एक नंबर के काम होतिस तो लंका म रखवार नहीं रहतिस, दो नंबर का काम हे। मानस के बड़ा सुर चिंतन होइस। तो यहाँ पर मंदोदरी माल्यवंत जब समझाइस, रावण, काम, क्रोध, मद, लोभ, हमन चारों के चर्चा करबो के हो। अउ आखिरी में का लिखे हे? सब परिहर रघुबीर भई, भजहि जेहि संत। संत कोन ल कहे? तुमन बैठे हो, ये संत के प्ररूप हे, तुमन ल भले लागथे, ये संत हे। अब देख, तुमन बैठे हो, एकर दू ठन कुकुर ह आके चल दिहे। कुकुर असन ह हमर यज्ञ में आके चल देथे, अउ मनसे मन आके नहीं बैठ सके। कुकुर चार घांव चल देथे, त वहू कुकुर अच्छा पानी रुकोय होही, ती पाय के तुंहर रामायण में आके जात। हाँ, नहीं तो विचार करके देखबे। तुमन ला लागत होही, देख पारस भैया बैठ ले हे, अउ व्यंग का सेती जानथा, मनुष्य ल समझाए बर ओकरे ऊपर बात ल रख, ओकरे ऊपर अलग से राखबे त नहीं जाने, ओकरे ऊपर। भगवान का करथे, देख अभी का करे हे, बीमारी भेजे, तीन बीमारी। का हमला गुरुजी पढ़ात, कैसे पढ़ाए? बुरा मत बोलो, बुरा मत देखो, बुरा मत सुनो। बोल दे सत्यनारायण महाराज की जय। मस्त उसने पढ़ाए। त पहली बीमारी भेजिस, का भेजिस? कोरोना। त कोरोना में का रिहिस? मास्क लगाएन। कोरोना में मास्क लगाएन। देखेस कोरोना काल कैसे रिहिस तेला? वाह, ओमे सब झन तो बने रिहिस, वो गुड़ाखुर माखुर करइया मन के दिमाग खराब हो जाए। हाँ, कोरोना में देखे हों, दिन भर घूमे, एक झन एक ठन डब्बा ल धर रहा हे, ढकना ल हेरे, अउ फेर सोसन भर सूंघे ओला। बीड़ी वाला एक ठन हे सुलगाए भर, अउ कोन जनी ददा मुंह म चुपरे धुन का ते एक ठन ला सुलगाए भर। त पहिली का भेजिस बीमारी? बुरा मत बोलो, त मास्क लगा के किंजरेन। ओकर बाद का भेजे हे अभी? बुरा मत देखो, आई फ्लू आहे, आँखी आत हे, त चश्मा लगा के किंजरत हन। साल भर के बाद देखबे, बुरा मत सुनो भेजही, कान ह पाकही, पोनी लगा के किंजरबो। मानस हमला जब तक हमर ऊपर नहीं आए, गाज नहीं गिरे, तब तक हमला समझ नहीं आए। तो मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, काम क्रोध मद लोभ नाथ नरक के पंथ, और किहिस, सब परिहरि रघुबर ही और भजहिं जेहि संत। संत काला कथे? संत काय जानथो? वो ह नहीं होय, वो ह गोरखपुर गे हे। हाँ, ओती चिकारा धर के आए, ओला नहीं कहाय संत। उसने नहीं होय, लोग लइका ल छोड़ के चले जाना, एती लोग लइका मन कुकुर माकर होत हे, ओला संत कही? एक झन संत ह राजिम में शरीर भर ला रेती में पाट डरे रहय, मुड़ी भर ला निकाले रहय। शरीर भर ला रेती में पाट के मुड़ी भर ला निकाले, गिरमिट कस किंजारत हे, जे जाए ते मुड़ी ऊपर पैसा चढ़ाए, बने करे मुड़ी महाराज, तोरे तपस ले कलयुग में, जे जाए ते चढ़ाए। राजिम लोचन भगवान कथे, बड़ ठगत हस ते हा, आज तोर परीक्षा लूहूं किहिस। त मुड़ी कइसे परीक्षा लिस जानथस? मुड़ी के आघू म दू ठन गोल्लर झगरा होइस। वो मुड़ी ल टेंशन होगे। ये ददा, लड़त लड़त आगे कोनो एको ठन खुर ह पर दिही तान में पताल लोक में जाहूं, छेके रोके खत खा लेम। तान चिल्ला शुरू कर दिस, "ओ बाबा खेदो ना, ओ बाबा खेदो ना।" वाह, ते तपस्या करबे, हमन गोल्लर खेदबो, तोर जांगर नी चले। भारी बेरा ल चिल्लाइस, हाँ, नी होय तान भसरंग ले उठ के बइठ गे। देखथन ते कनिहा भर के गड्ढा, एक ठन लाल कुर्सी, एक ठन धोकनी, सब के सब। भगवान अतका न्याय नी करे, गोल्लर के खुर ओला परथिस, लेकिन ओला विश्वास नी रिहिस। और विश्वास जहाँ नहीं है, वहाँ भगवान नहीं आए। विश्वास होना चाहिए, जैसा भी हो। ये रामायण है, हाँ, रामायण ये है। अउ कोनो ई क्रम में ऑर्केस्ट्रा धर के आते हो, तहन मोर आवाज ला सुनते हो, सब झन गारी देथिन मोला। हाँ, एकर आवाज है इसने है कि, लेकिन रामायण तो तुमन की सुनो तो 1 घंटा सुनहू। तो जब भाव कैसे है रामचरित मानस में, आइए कलयुगी भजन आप सबके बीच में राखे के प्रयास करन और सुंदर भाव के साथ में मानस की यात्रा करे के प्रयास करन, जेमे बाबा गोस्वामी तुलसीदास कथे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। राम नाम वाले मुक्ति न पाले, राम नाम वाले मुक्ति न पाले, मुक्ति न पाले मनवा। ये हे, एक बार गाले ना हरि नाम मनवा, तर जाही ना रे। एक बार गाले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। मनवा रे, ए, ए, मनवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। चार दिन के जिंदगी संगवारी, संगवारी। सिरतोन नइ होय गा, ये लबारी, ये लबारी, ये लबारी, ये लबारी। राम नाम डाले, मुक्ति ला पाले, राम नाम डाले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले भगवान। कइसे दू ठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो, धुन कहीं ल खाए बर दे हे। ताली आव सो भाई, ये मंडप ल ईंटन दे ताने एको झन ताली बजा के देखहू, फबथे धुन नी फबे। माताच मन ल कहत हों, भात साग रांधव तो चूल्हा के आघू म ताली बजाव त फबही। नहाय गे तरिया म पचरी म खड़ा होके ताली बजाबे त फबही। अपन के आदमी ल खाना परोस के सकबे तहान थारी के आघू म बइठ के अइसे ताली बजाबे त तोर मुंह ल बूट ले देखही, बही होगे का रे, जिंदगी भर ताली नइ बजाय, आसो जाके। इहां कोनो नइ कहय, बही होगे, पगली होगे। ये कही, भजन में लगन हे, ओकर सेती मगन होगे। चलो, जकर जकर दू ठन हाथ हे त उठाव। क्या बात, वाह। कोकड़ा कस मत करो न वो, कोकड़ा अइसे रथे वो। अब हाथ ला जोड़ो अउ शुरू हो जाओ। 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4। कोले, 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 कोले। ओ, तैनारी नाना, मोर नैनारी नाना, वो गोल्लर ह आगे। कोले कोले मतलब समझथो वो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो, भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कइसे? सिया राम भजो सिया राम। वो, उसने नहीं, टेंशन का समझ बात। चलो शुरू हो जाओ। 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3। ओ, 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 एक बार, एक बार, एक बार, एक बार गाले ना हरि नाम मन तर जाही ना रे। एक बार गाले ना हरि नाम मन तर जाही ना रे। मानवा रे, मानवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानव अभिमानी हे। तन हर हावे तोरे कागज खोखा, ये हा धोखा, ये हा धोखा, ये हा धोखा। ये दिन तोला दी, ये हा धोखा, ये हा धोखा, ये हा धोखा, ये हा धोखा। राम नाम गाले, मुक्ति ला पाले, राम नाम गाले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। अरे रे। आजकल इसने भजन में ताली नहीं बजाय। आजकल कइसे भजन चलथे जानथो? आजकल के भजन, भक्तों हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। तो हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। हुई एंट्री, भक्तों हुई एंट्री, भक्तों हुई एंट्री। भक्तों हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्तों हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। आना, आना मेरे मन पुकारे, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए स्वामी, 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 देर ना हो जाए स्वामी। सियावर रामचंद्र की जय। निवेदन करहूँ आयोजक ला, तुमन ओला बला, मंडली आहे तो नहीं आहे? आगे? राजू कहाँ है? जब मोर तकलीफ जात है मोला बोले में, मतलब दर्द करत छाती, कहाँ है? खाना खाने गए। तो चलिए उसको बुलाना और मंडली को तैयार रखना, क्योंकि बहुत तकलीफ है गाने बजाए में और फटत है आवाज़ है। तो मोला थोड़ा सा निवेदन करहूँ आप सबसे, नहीं तो बैठे मोला कोई, मैं तो 2 घंटा नहीं, 3 घंटा, 4 घंटा वाला हूँ और गोठियइया मनसे हूँ, लेकिन तकलीफ जात है गाए बजाए में, मोला तकलीफ होत है, मतलब दर्द करत छाती, तेकर सेती बोलत हूँ। तो निवेदन करहूँ आप सबसे, करबद्ध प्रार्थना है। राजू भाई से भी निवेदन है, आयोजक समिति से भी निवेदन करना चाहूँ कि आप सुंदर मंडली तैयारी कर लो, एको भजन में गात हूँ, ओकर बाद में मैं सादर मंच से विदाई लूँ। मैं अपन होके बोलत हूँ, ठीक है। तो मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, मानस के बड़ा सुंदर चिंतन होय। कैसे? अब सबके सब देखे, लोभ, काम, क्रोध, मद, लोभ। लोभ काला कथे? लोभ, सुनत रहो ध्यान से। लोभ के मतलब जानथो? लालच। लोभ का मतलब लालच। लालच कहाँ है? दू भाई रहा, जेम बड़े भाई खतम हो जाथे, त बड़े भौजी रोथे, त माईलोगिन मन कैसे रोथे? आजकल तो माईलोगिन रोए नहीं जाने। लालच ल बतात हूँ, काला कथे। पहिली के माईलोगिन मन मस्त रोए, रोड में पाथे त रोड में रोए, बाजार में पाथे त बाजार में रोए, ओकर कनिहा ल ओ धर ले, ओकर कनिहा ल ओ, दुनों झन बैलेंस बना के रोए। तहूँ झन गिर महाप्रसाद, न महूँ नी गिर। अउ सुर में रोए, गाना गात कस लागे। मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव, आहो मोर देवी गंगा, अइसे सुर में रोए। हमर गांव में इसने दू झन डोकरी मन रोत रहिस ना, बीच ले एक ठन बछरू बुलक दिस। ताने एक झन डोकरी कइसे कथे, "बाद में रोबो महाप्रसाद, अभी नी रोन," कथे। "अउ काला बाद में रोबे, अतका रोवत हस बछरू के बुलकत ले, अउ का रोही गा?" लेकिन रोए के एक ठन परंपरा है तुंहर। अगर पति खतम होगे तो पत्नी 10 गात्र तक रो रो के दुनिया वाला ल बताथे। पति खतम होगे तो पत्नी बताथे, अउ कोनो पत्नी खतम होगे तो पति नी बताए। वो 10 गात्र तक पी पी के घूम दिही, फेर नी बताए, मैं टेंशन में हों, लेकिन पत्नी बताथे। अब बड़े भैया खतम होगे तो बड़े भौजी रोथे। लालच का है तेला बता देखे, लोभ मतलब लालच, लालच काला। त बड़े भौजी कैसे रोत रहा है? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाए तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तहन ओकर देवर देवरानी का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाए तेमे हम रबो भौजी, फेर ते झन रो ना। ये लालच। दूसरइया म रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव। ओतका ल सुनिस तहन ओकर देवर का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नावा हीरो होंडा हे तेला मैं चलाहूँ भौजी, तोर मइके लेके मैं जाहूँ भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूँ भौजी, फेर ते झन रो ना भौजी। तीसरइया म रोथे, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, ये नावा टीवी नावा कूलर तेला कोन देखही कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव। ओतका ल सुनिस नहीं तहन ओकर देवरानी का कथे, ते झन रो ना दीदी, ते झन रो ना दीदी, ये नावा टीवी नावा कूलर तेला मोर कुरिया म लेग जथों दीदी, बैठे बैठे मैं देखत रहूं, मोर सन में तहूं देखत रहबे दीदी, फेर झन रो ना दीदी। आहा हा, ये रिश्ता क्या कहलाता है, अइसे कहत रहा। अब उसने रोत रोत तहन हिसाब बात के रजिस्टर ला देख डारिस, तहन फेर जोर जोर से चिल्ला के रोइस। अब कैसे रोइस? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का करके का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गेस, एला कोन छूटही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव। ओतका ल सुनिस नहीं तहन ओकर देवर देवरानी का कथे, एला त हमन नहीं जानन भौजी, एला त हमन नहीं जानन भौजी, कब कब पी खा करजा करे ला ते छूटबे भौजी। तो ओतका बेर ल कैसे कहत? ये लोभ है। अच्छा, तुमला एक चीज बतात हों, तुमला लागत होही कि देख पारस भैया बैठे हे त हमन ला मनुष्य जन्म धरही, नहीं, मत लागे। सब जीव जंतु ऊपर भगवान हे, भाव ला 14 आदमी 17 बार समझा रावण ला, त ये सब समझाइस कि सब जीव में भगवान है। कैसे? भाव देख, तुमला लागथे देख, मान लो जाए फेर जन्म लेबो त कोनो कुकुर माकर दे दिस त, कुकुर माकर दे दिस त, या हमर रायपुर में एक ठन कुकुर हे, जाने माता हो, 80 लाख के कार में घूमथे हमर रायपुर के कुकुर ह, 80 लाख। मैं कुकुर ला देखथों, मैं सोचथों, मैं तोरो पूर्ति नहीं हो कस लाग। 80 लाख के कार करेगा, खेत खार ला बेचबो त नहीं ले सकत। 80 लाख के कार में घूमथे कुकुर। हाँ, ओकर कहींच काम नहीं है, जीभ ला लमाए है, हैं, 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 करत है, कुछ है, चीज बढ़ही तो लोग लइका नौकरी पाही, कुछ नहीं। उसके बाद भी उसका ये है भाग, कर्म, ओकर सेती दान, दया, धर्म करे करो, कहीं न कहीं रूपरेखा से ओकर प्रतिफल अच्छा मिलथे। हाँ, दान, दया, धर्म सुंदर भाव से होथे मानस में। तो बाबा गोस्वामी तुलसीदास एकर सुंदर चिंतन करे हे। आज अभी हमर मोहदिया जी आए रहिसे, अलका चंद्राकर जी ह, ते कहत रहिसे कि सब ला अयोध्या जाना है, तो अयोध्या कब, सब ला अयोध्या के दर्शन करना है, बतात रहिसे ना। 500 साल, 550 साल के बाद हमर भगवान राम हे तौन 22 तारीख के स्थापना, मतलब बैठही। अतका दिन तक ओकर घर द्वार नहीं रहिस। 500 साल, 550 साल। कोशिश करना, 22 तारीख के दिन 21 दिया दरवाजा के सामने में जलाहू, 21 दिया। हाँ, पांच तो अलग है, वो तो सब बोलत हे, लेकिन विधि पूर्वक अगर जलाना चाहिए तो स्थापना में 21 दिया जलाना चाहिए। चाहे घर के उद्घाटन भी करत रहो तो स्थापना मंदिर मन के 21 दिया जलाना चाहिए, 21 दिया जलाना। और चौक पुर के जलाहू, निवेदन करत हूँ, चौक पुर के जलाहू। और वो दिन कहीं ना रूपरेखा से, मान लो जा तुम्हर गांव कुकरी उकरी काटत होही कोई, ओला कहू आज भर मत काट भैया। अउ एलेक बेलेक में ओन्हा कोन्हा म कोनो बेचत होही, तेला कधु आज भर मत बेच भैया। हाँ, काली बेच लेबे कि के घाव कहू का, कहीं नहीं कर सकू त नहीं सकू, कम से कम राम के काज तो कर सकू। मैं ओकर प्रचार नहीं हूँ, मोला कोई नेता फेंता से मतलब नहीं, लेकिन भगवान राम के सेती बोलत। हाँ, देख, तुमन नारी हो, तुहर ऊपर अभी देख अतका भीड़ है, अतका सुंदर सुंदर भाव है। मैं तो आज फंस गए होता, नहीं तो बहुत सुंदर बात बतात हूँ। तकलीफ होथे तेकर सेती, नहीं तो बतात हूँ। तीन स्थान ला सदा पवित्र राखे करो। तीन स्थान कौन कौन से? सबसे पहली अपन घर के रसोई। अपन घर के रसोई में किसी भी प्रकार के व्यक्ति लेके मत जाए कर। रसोई मतलब जानथो, किचन। आजकल के मन किचन कथे, कब वो संझा बिना चिकन बनथे। पहली के मन रसोई कहाय, भांटा रांधे रस मिले, भाजी रांधे रस मिले, रसोई कहाय। अब के मन किचन कथे, माय किचन, मेरा किचन, ऐसे कहत रहथे। त अपन घर के रसोई में किसी भी प्रकार के व्यक्ति लेके मत जाहू, अउ हो सकथे हर समय दूध, दही, घी, शक्कर राखू, मीठा आइटम। रसोई से शुरुआत होथे। देवी देवता मन घर में खुसरथे कथे, अपनेच घर के देवी देवता मन खोजथे कथे, ते देथस बिहना ले भात देवता ला, पहली ते खाथस। कहाँ देथस? कोई ल देथो? पितर मन ल देथो एको झन? नी दे, कोई नी दे, काकरो का नी दे। तो मन खोजथे, त पहली, अच्छा, भोजन बनाते समय किचन में कई झन के नमक टेस्ट करे के आदत कैसे जानथस? खोलही, चम्मच ल उठा दिही, हाथ में से चट ले डार के जीभ में लान देथे नमक चेस। उसने मत चेक करे करो, दियार ल उठथे उसने मन। या सही तो वो मरहू तान दियार हो जाही। हाँ, उसने करथे ते मरथे तान दियार बन जाथे। तेकर सेती ऐसे मत करना, अलग से निकालना प्लेट में, उसके बाद नमक को चेक करना, ऐसे मत करना, ठीक है। अपन घर के रसोई, हमारा भोजन कैसे हो गया, तामसी भोजन ज्यादा करथन, तामसी। प्याज लहसुन के मात्रा होना चाहिए, खड़ा मसाला के मात्रा ज्यादा होना चाहिए, चाहे आलू गोभी कुछ भी। ओकर सेती हमर जो जुबान है तौन तीव्र हो गए। लइका मन देखे हस, कतका गंदा गंदा वर्ड से बोलत जात रथे, गंदा गंदा। आजकल के लइका मन, जेला हमर सियान मन जीवन में नहीं बोले होही, ते बात ला आजकल के लइका मन। अउ कोनो लइका जवाब दिही, रे, हाँ, रे बे से अपशब्द ज्यादा उपयोग होथे। कॉमन शब्द, कॉमन पूछ कोनो लड़का ला, तो अपशब्द ज्यादा निकल, ओकर सेती मात्रा बढ़ गे। तो पहले अपन घर के रसोई, दूसरा अपन घर के बेडरूम, बेडरूम मतलब सुतथन ते कुरिया, वो कुरिया म कोनो ल मत लेके जाए करो। अउ तुहर मन के आदत है, तुहर का हमरो घर के आदत है, बला लिही, पलंग में बैठा लिही, गोदरेज ल हेल लिही, ताने दे लुगरा हमर काकी सास घर के, ये दे हमर देरानी घर के, ये दे हमर जेठानी के, वो कुरिया भर बगरा के देखात हे। अब ये नहीं जाने रहा तो लुगरा के आड़ में मोर घर में वास्तु दोष जाही कि जानथो। काकर घर गिस जानथो? दुर्योधन घर। कब? जब भरे समाज में द्रौपदी के चीर हरण करिस, चिल्ला के किहिस, "ऐ दुशासन, तोला लाज आना चाहिए, भरे समाज में अबला स्त्री के वस्त्र हरण करत हस, जा, ये लुगरा के आड़ में तोर घर में वास्तु दोष भेजत हों।" भेजिस। भगवान कसम दाई, 100 भाई रिहिन, एक झन दिया बरइया नी बाँचिस। 100 भाई में एक झन दिया बरइया नी बाँचिस। ये होथे। तो अपने घर में बेडरूम, उसके बाद अपन घर के देवता कुरिया, जहाँ देव स्थान है, वो स्थान में किसी भी व्यक्ति को लेके मत जाना। अउ सामने में सोफा सेट राखथो, सगा सोदर बइठारथो, वो सोफा सेट के आगू में झाड़ू मत राखो। काकर सेती जानथो? आगू में झाड़ू राखे ले सास बहू में खटक पैदा होथे। आगू झाड़ू में राखे। अपन के बेडरूम में झाड़ू नहीं रखना चाहिए, पति पत्नी में तनाव पैदा होथे। अपन के रसोई में झाड़ू नहीं रखना चाहिए, लोग लइका मन चिड़चिड़ापन होथे। त इसने कथा कहत रहंव त एक झन मईलोगिन कइसे कथे, "हमन झाड़ू ल कहाँ राखबो? मोर मुड़ी में राख," केहेंव त। ओतका बड़ घर बनाए हस, एको जगह नहीं राखे सकत। झाड़ू को छुपा के रखना चाहिए, झाड़ू ला छुपा के रख। आगू में चन्नी नहीं रखना चाहिए, करजा नहीं मुंदाय कथे। आगू में चन्नी राखे ले करजा नहीं मुंदाय। आगू में सुपा नहीं रखना चाहिए, दिमाग बोदा बरोबर हो जाथे। तहन छेतका परे रबे अजगर कस, खाबे, सुतबे, अउ काय। तीसरा स्थान सुंदर भाव बतात हंव। अउ एक लोटा पानी राखे करो मुहटा में, एक लोटा पानी राखे करो, दिन भर राखे करो, रात भर राखे करो, बिहना उठथो त एक लोटा पानी ल अइसे उंच दे करो अउ फेर एक लोटा पानी रख दे करो। लोटा के पानी के भारी ताकत, वास्तु दोष, नजर डीठ ला सब ला खींच के राखथे वो लोटा के पानी। हाँ, पानी के भारी ताकत। वो देख रहा एक्सीडेंट होइस, पानी नी पिया तहन मर गे। हमर गांव में एक झन तरिया में बूड़ के मरिस ते पानी पी के मर गे। पानी के ताकत बतात। तुलसी के पौधा राखे करो, तुलसी के पौधा ल जतके पुराना राखबे ओतके काम करथे, 1 साल, 2 साल, 10 साल, 5 साल। तू याने राम, ला याने लक्ष्मण, सी याने सीता, राम लक्ष्मण सीता की वास है, तुलसी है, एक तुलसीदास है, एक बिंदावती। अउ सब बुता करे करो, काकरो चप्पल झन चोराय करो। इसने भीड़ भड़ाक देख के चप्पल मत चोराय करो। अउ काकरो चप्पल चोरी होगे त काकरो ला पहिन के मत जाय करो। काकर सेती जानथस, ये गुठुआ के नीचे में शनि के वास हे, अतका अतका हथेली में शुक्र के वास हे। त लक्ष्मी माता विष्णु भगवान के पाँव ल दबात हे, त कति करा ल दबात हे? गुठुआ करा ल। काकर सेती? मान लो जाय शनि देवता होही त शुक्र के भार परही, शनि देवता भागथे, ओकर सेती गुठुआ करा ल दबाथे। आज ले तुमन जान ले रहो, जब भी तुमन अपन पति देव पाँव दबाहो, त गुठुआ करा ल दबाहो, अउ अब्बड़ पीथे खाथे त ओकर टोंटा ल दबाहो। टोंटा वाला सही नहीं होय भाई, केहे कि चपक मत दो, मतलब बतात हूँ डरवानी। त मानस में अइसन सुंदर भाव हे। तो चलिए हम सब अयोध्या नगरी जाथन, अउ अयोध्या नगरी के बड़ा सुंदर भाव के साथ में मानस की यात्रा करे के प्रयास करथन। राजू भाई कहाँ हस ते जल्दी आबे। अउ देख भैया, मैं नहीं सका, रहा, रहा। तुमन ला बता, मोला इसने भेज दो ते सका जाही, फेर नहीं सकत, मत दो पैसा। उसने हो गे मोर स्थिति ह। अउ मोला अच्छा नहीं लागत, का बताओं, लाइव चलत हे अलग। अउ दूसरी बात, सब झन मोला देख के आए हो, है ना, मोला देख के आए हो, त मोर जो स्वास्थ्य ह, अतका तकलीफ देवत हे, छाती दर्द करत हे, मैं गवैया, मोर में एक ठन अउ चीज बतात, मोर मंडली में सबके में नहीं है स्थान, एको झन अउ व्याख्याकार भेज दे, एको झन गायक, मोर में मिहीच हरों। अउ कोनो ल भेजे नहीं सकों पारसमणि बना के। हाँ, पारसमणि पारस तैयार नहीं कर सकते, लेकिन संत संत तैयार कर सकते हैं। आपकी संत का है, आप संत हो, इसलिए आपके पास संतों का है। मैं पारसमणि के नहीं है ओतका, पारसमणि ओतका ताकत नहीं है। हाँ, पारस पारस तैयार नहीं कर सके, लेकिन संत संत तैयार कर सकते हैं। तो मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास ये भाव हे, अउ ओकर सेती मैं बहुत गवे हे, तकलीफ में हूँ, थोड़ा से निवेदन करत हूँ आप सब ले, ज्यादा समय नहीं। तो चलिए हम चलथन अयोध्या नगरी। अयोध्या नगरी बड़ा सुंदर भाव से जाथन, जेमे भगवान राम के सुंदर भजन हे। जय श्री राम बोलो, जय श्री राम, जय श्री राम बोलो, जय। जहाँ कृष्ण कन्हैया की बाजे मुरलिया, जहाँ लिमुआ की डाली पे बोले कोयलिया, जहाँ कृष्ण कन्हैया की बाजे मुरलिया, जहाँ लिमुआ की डाली पे बोले कोयलिया। ये चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। जहाँ कृष्ण कन्हैया की बाजे मुरलिया, जहाँ लिमुआ की डाली पे बोले कोयलिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। जय श्री राम। श्री राम। भोली सूरत के भोले बाबा, स्वर्ण सिंहासन में बैठे हैं राजा। भोली सूरत के हैं भोले बाबा, स्वर्ण सिंहासन में बैठे हैं राजा। दर्शन पाएगा जिसका भाग है जागा, काशी मथुरा कहीं पावन है काबा। चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। जहाँ कृष्ण कन्हैया की बाजे मुरलिया, जहाँ लिमुआ की डाली पे बोले कोयलिया। जहाँ कृष्ण कन्हैया की बाजे मुरलिया, जहाँ लिमुआ की डाली पे बोले कोयलिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। जय श्री राम। श्री राम। जिसमें समा है मेरी राम रमैया, पारी लगा देंगे डूबती नैया। जिसमें समा है मेरी राम रमैया, पारी लगा देंगे डूबती नैया। शोक दुख कष्ट और पीर हरैया, माता पिता प्रेम जहाँ ममता की छैया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। जहाँ कृष्ण कन्हैया की बाजे मुरलिया, जहाँ लिमुआ की डाली बोले कोयलिया। जहाँ कृष्ण कन्हैया की बाजे मुरलिया, जहाँ लिमुआ की डाली बोले कोयलिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। अरे चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। चलो, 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 चलो रे, मेरे राम जी की सुंदर अयोध्या नगरिया। बोल दे सियावर रामचंद्र की जय। अयोध्या के सुंदर निर्माण के सुंदर आप चिंतन। अच्छा, एक चीज, कई व्यक्ति बोलथे कि अब सुनइया नहीं है, सुनने वाला। देख, खैराट में पहली बार आए हों मैं अतका साल के बाद, पहली मंच मोर। अभी तक एकरा सब जगह पढ़ डारे हों, तुंहर गांव नहीं पढ़े रहे हों, लेकिन अटपटा होगे मोर आज समय ह। और एक चीज और अच्छा लगिस तुंहर गांव का, कि नया साल में सब जगह कुकरी मन तैयार हे, सब जगह के युवा। और मोर युवा साथी जतका ड्रेस में देखे हों, ऐसे होना चाहिए हमारे युवा साथी में, जेमे भक्ति और आस्था जागे, तो आने वाला वंशज भी समझे। तुम नया साल ला कैसे मनात? ये नया साल हमन नहीं होय हिंदू मन के, ये अंग्रेज मन के। ये अंग्रेज मन के नया साल हे, हमर चैत में आही। सोच ले रहो, देखबे न, 1 जनवरी होथे, सबके दिमाग काय होथे, एको जगह बोकरा ओकरा होतिस त, अइसे होथे तो नहीं हो, एको ठन बम्फर अम्फर होतिस त। अउ हमर चैत में, रामनवमी में कोई कथे इसने, एको जगह बोकरा होतिस? नहीं। माता के जगराता, नौवां दिन में भगवान राम के जन्म होना, रामनवमी, देव लगन, जो भी शुभ काम करना हमारे हिंदू सनातन धर्म में लिखा है, ऐसा भाव हमर भगवान राम चैत महीना में आथे, न शीत न घाम, ऐसे में हमर भगवान जन्म ले हे। काय वो जर्मनी में नहीं लेथिस, पाकिस्तान में नहीं लेथिस, अमेरिका में नहीं लेथिस, हाँ, जापान में नहीं लेथिस, इंग्लैंड में नहीं लेथिस? इहाँ काबर जन्म ले हे जानथो? यहाँ वो माँ हे जो लोरी गाथे अउ तोला सुलाथे। यहाँ वो बहन हे जो मौली धागा बांध के भाई के रक्षा के कवच बनथे। वो बाप हे जो अपन मान, प्रतिष्ठा, सम्मान ला बेटा के नाम कर देथे। वो भाई हे जो गिरत हे, तेला से कंधा में उठा देथे। वो पत्नी हे जो रात अउ दिन मोर पति कतका बेर आही कहिके बिचारी उपवास भात रांध के देखत रहे। ऐसे देश हे मोर भारत ह, वहाँ ले हे मोर भगवान राम। तो अइसने ला अंग्रेज मन ला लान के मत बताओ। अउ आजकल देखथों त आदमी मन ह जतका अंग्रेजी के शासन ला लान, ओ बिहाव करे के तरीका अंग्रेजे सही, जन्मदिन मनाए के तरीका अंग्रेजे सही, काकरो सन बात करे के तरीका अंग्रेजे सही, अपन दई ददा ल बुलाए के तरीका अंग्रेजे सही। या तो लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी। तुमन ला लाग देख, मोर लइका 2000 पइसा मांगिस, अउ ओला 2000 दे देंव, त काय करिस जानथस? 1100 के चुंदी कटवा के आइस। ले, टीकाकार के लइका 1100 के चुंदी कइसे कटवा हे? गोल बार चनचन ले काट दे, दे करा जंवारा पोंका छोड़ दे हे। अच्छा, छोड़े बने करे, बोल चुपचाप रांध देतिस, वहू ले से मशीन में उठा दे। हाँ, हवा में फुर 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 उड़ात रहे, हाँ, कुड़ुक सिंह बरोबर। त मैं लइका ल पूछेंव, "काय बाबू?" कथों, "ते फैशन हे?" कथे, "फैशन नहीं बेटा, टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा होय, रब रब ले धर के भका भक मार खाय।" तोर मन के जींस लेबे तो लइका नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन सा जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रहिथे, पूरा कनिहा म नहीं रहे, आधा दुले रहिथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही के। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रहिथे, कोन जनी बने पहिने रहिथे, तब कइसे कर। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हंव, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा होगे ते सादा, जवान हस ते करिया। फिर आजकल देखथों ददा, अतकी चतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी ए धुन बगीचा ए, ऊपर में गोंदली बोंत हते। अच्छा, लड़का के बात थोड़े, लड़की मन घलुक 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी ददा, बिरोनी बिरोनी में का हे? तुंहर गांव के ल नी कहत हों, मोर रायपुर के गोठ हे। हाँ, अच्छा, आज जतका भी करत हन ना, ते सब अंग्रेज मन के। कइसे? तो लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। मोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। त अंग्रेजी के टीचर का सिखोही ले बता, तो लइका ला का कही जानथस? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। त लइका खटिया में सुते सुते कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा, "खुशी रह बेटा" कही, नहीं कहे, वो का कही? "गुड मॉर्निंग बेटा।" तोर गुड मॉर्निंग, ओकर गुड मॉर्निंग टकरा गे, कुछ मिलिस? कुछ नहीं। लेकिन हमर हिंदी अउ संस्कृत पढ़ाने वाला टीचर का कही जानथस? सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना, अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना, प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय जय श्री कृष्णा, ये भाव बोल। अच्छा, एक चीज अउ, अंग्रेजी में तेहा अपन दाई ल का कथस? मदर। हाँ, अंग्रेजी में अपन दाई ल का कथस? मदर। अउ पिताजी ला फादर। दाई ल तोर कबे मदर, पिताजी ल father, mother, father, mother, father, चार घांव फादर, फादर कबे, कड़क दे, एक राह पड़ दे दी, खदर बदर हो जाथे। हाँ, खदर बदर हो जाथे। अच्छा, चल, मैं अउ का किस अपन के माँ ला मम्मी, अउ पिताजी ला पापा, कहाँ हे रापा? हाँ? पापा मतलब समझथो? पहिली अंग्रेज मन अपन कुकुर के नाम राखे रिहिस, कथे पापा। त अंग्रेजी में काहे कथे कम पापा, कम याने आना, पापा कुकुर के नाम, तो लइका मन कथे पापा, कुकुर पापा हो गे। अच्छा, अब अउ का कथे जानथस? अपन के माँ ला मोम कथे, मोमबत्ती धरा दे तहन टगलाथे। अब पिताजी ल का कथे? डेट कथे, DAT, date याने समाप्त, तोर ददा च नी कस लाग। ये में संस्कृति हे का? कहीं नहीं हे। ओकर बाद भी हम संस्कृत मान, संस्कृति के धरोहर ला खतम कर दे। ऐसे ही रखना अपने खैरागढ़ को और ऐसे ही सुंदर जुनून के साथ में रामचरित मानस को चर्चा। मैं निवेदन भी करना चाहत हूँ, ए हे बैठाने वाला, हाँ, आयोजक भैया, नहीं सकों मैं, निवेदन करत हूँ भाई, नहीं गा नहीं सकत हूँ, और ये गा नहीं सके बजात बजात, और कहीं गाना नहीं गा सकत हूँ, आवाज देवार गाना, वो हुआ, देवार गाना गाए बर ते नहीं जमे, वो है ना, हाई में हे, गाबो। ले भैया, कोशिश करके देखता हूँ। देवार गीत के बाद मोला उठा देबे, नहीं सकों। वाह, और कोनो बनत में बनत कोनो हे, ऐसे हो जाए, ताने 108 ला बोलो। वाह, अटक जाथे, उसने मत पढ़ाई करो। हाँ। ये चलत भले चलत हे, और कोनो खांसत खांसत कहत हे, हाँ, ऐसे हो जाए तान, हैप्पी बर्थडे टू you नहीं हो जाए हमर मन के, हैं? चलो, चलिए, सोहर गीत के, सोहर कथों, देवार गीत, देवार गीत गाबो, देवार के बाद मोला उठा दो, ठीक है? कोने दे दे, 70 रुपया दे हे, 50-60 रुपया। ललित गणपति टेंट हाउस, बेचारा ह कइसे तइसे कर कुरे के 60 रुपया दे हे। ताली बजान वो, वाह, ऐसे पैसा देथे, ताली बजा करो। अब पैसा देथे त हमला बने लागथे। अब कोन ला पैसा नहीं, पर दान वान करे करो, मोला नहीं त कोनो कोनो जगह जाके दान करे करो। हाँ, दान करे ले कर्म बदलथे। तुमन देख, ताली काबर बजात हो? कई जन का कही, ताली बजाने से लकवा नहीं होता, लोग लइका भोकवा नहीं होता, वो अच्छा बात है। और कई जन का कही, ताली बजाने से जुहा नहीं होता। क्या नहीं होता? जुहा हो, ढेकना होता, क्या नहीं होता? अच्छा, ये अलग है, लेकिन ताली बजाने से भाग्य के हस्तरेखा बदलता है। ये दिन भर बदलथे ये दे, कब मरबे, के ठन लोग लइका हे, कब शादी होही, के झन हे, कतका दिन तक जीबे, एम लिखा हे दे, कतका दिन तक जीबे ये दे, ये दे मैं ह 100-150 साल जीहूँ, ये दे करा लिखे, समझ सकत हे दे? हाँ, इसे लिखाथे, ये दे, ये दे, ये ह 170 साल जीही, ऐसे कि मोर में ये दे 170 साल लिखा हे, मतलब सब झन मर जा रहे तो मैं जीते रहूँ, कतका जी पा रहा हूँ, ऐसे टाइप के लिखा रहे, ते बदलथे। त निवेदन करत हूँ, ये में भाग्य रेखा, तो ताली बजाते बजाते चलिए, सोहर नहीं है। अब ये मन छट्ठी च पढ़त हन ना, तेकरे दिमाग में सोहर कतला। देवार गीत सुनो कहत हो, तो चलिए मैं जल्दी जल्दी बोलत हूँ, ज्यादा नहीं समय करो, निवेदन करत हूँ, आप मंडली तैयार करके रखो। चलिए, छत्तीसगढ़ के पुरखा के जो गीत हे, सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, राउत नाचा, ये सब गीत मन हरे। अउ ये गीत से मोला तुमन सम्मान दे हो, यही भाव में आप जो भी वाणी से मोर अभी एला समझ ले रहो, आप समझो भाई, बोलत हो तब गात हो, नित नी गा रहे हो। एक झन ला रस्ता, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी बोले भुला गे। हाँ, जाके देख, नेपाल ले नेपाली में गोठियाथे, राजस्थान ले राजस्थानी में गोठियाथे, हमर छत्तीसगढ़िया ल शरम लाग। वो देख रहे एक झन ला रस्ता पूछेन, कति तनी जाई जी खैराट की, कैसे बताई जानथस? इधर से सीधा जाना, इधर से सीधा जाना, वहां जा कैसे बुलक जाना कथे। ये बुलक जाना का हे? भाषा हे? नहीं सोच जा भैया, कथे त नहीं, इधर से सीधा जाना, वहां जा कैसे बुलक जाना, तहन ओती जाके झपा जाना कथे। 10,000 के मोबाइल धरे, यो गाना सुनत रहथे। का गाना? अरे ये गाना ल सुना, नंदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहाँ बस्ती बसे, छत्तीसगढ़ मोरे नाव रे, छत्तीसगढ़ मोरे नाव। एला सुना, एला नहीं सुना, तेला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। एला सुना, एला नहीं सुना, तेला सुना। मोर संग चलो जी, मोर मोर संग चलव गा। ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलव जी, मोर संग। एला सुन। चलो। त आजकल गाना सुनत रहे, का गाना? वो पुष्पा राज के, तेरी झलक सेल्फी। ओमे सीखी तुन बिगाड़ी, नहीं तेला सुना। सुआ, कर्मा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, रउतना। जब ये गीत ह चलथे के लागथे के वास्तव में छत्तीसगढ़। अउ कइसे गाय जानथो बसदेवा मन? जय हो गौंटनिन, जय हो तोर, महिमा तोर। आप से मिलतो, आखला खाए बर जोर। एला कथे बसदेवा गीत। इसने भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे, त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा हो, लहरा तुरंगा, हमारो भोजली दाई के, तुरंगा, आहो देवी गंगा। तेला डोकरी दाई करा गाना चाहिए। त आजकल के गायक मन कइसे गाथे? ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। त भोजली दाई काला, डोकरी काला लक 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 दिखी, अउ काला तिरछुल धर के। ये गाना ल दुर्गा मैया करा गाय कर, ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के। वो दुर्गा मैया ल फबथे, एला नहीं फबे। अब अइसने गीत पंथी हरे, त पंथी ल का कथे? ये झंडा के नहीं हो भैया, हमर धरोहर हे। अउ कइसे गाथे? सन्ना ना ना रे। एला पंथी गीत कथे। अइसने बांस गीत होथे। अब तो बांस नहीं गाय, पहिली बांस बजाय, मोहरी बरोबर बजाय, रामायण भागवत के कथा कहाय। अब बांस कइसे बजाय जानथो? हरे हरे, इही डोंगरी म बसे बसुरिया सुंदर बांसुरी बजाए हो, गोपी ग्वालिन सन में कन्हैया सुंदर रास रचाए हो। आहा, हरे हरे। मैं बांस गवइया नहीं हों, बतात हों तुमन ला इसने गाथे के। अब इसने आल्हा हे, अब तो आल्हा नहीं गाय, पहिली आल्हा गाय, गवइया ल जो सजाय सुनइया, वीर गाथा रिहिस। अब कइसे गाय? राजा रिहिस दशरथ ओकर चार बेटा भाई जी। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराए जी, ये भुइयां के बारह रेवा, ये भुइयां के बारह रेवा, चारों भैया आई जी, ये भुइयां के बारह रेवा, चारों भैया आई जी। एला आल्हा आल्हा कथे। इसनेच गीत भैया कम आथे। आखिरी में गात हों, का गीत? देवार गीत, जेला तुमन फरमाइश करो। देवार, देवार कोन हे? पहली देवार देवानिन आय, ओकर देवानिन गोदना गोदे, ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाय। हाँ, अउ अइसे गोदना गोदे, ये जनम में गोदे, अगले जनम में आ जाय, उसने गोदना गोदे। आजकल के मन गोदना गोदा रथे, देखेस आजकल के गोदना ला? चेथी में दिल छपवा हे, चेथी में दिल छपवा रथे। अब जेकर दिल ह चेथी में, तेकर का ठिकाना? चेथी में दिल छपवा रही, बांहा म कोलिहा कुकुर छपवा रथे। अब ये हाथ में लिखे रथे, "तेरे बिन मर जाएंगे," कि मर जाना, कटवा डार गोड़ हाथ ला, कोन ला बता? नहीं तो गोदना कइसे रही जानथो? भुजा में भुजबल गोदहूं, हाथे म टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले बेटा। एला गोदना काहय। इकर परजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी में बुड़े हे, नसा म चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बर ठीक हे। अब आय हे देवार अउ गाना गात हे, कइसे गात हे? क्या बात। सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज हमर ये खैराडबर, हमर दाई दीदी मन बर, हमर सियान मन बर, हमर कैमरा वाला बर, हमर माइक वाला बर, अउ मोर छोटे भाई राजू टांडी बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जात हों। गाना गात ले देवार बनत हों। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार हा, मोर देवरनी नी आए हे, वो घर में हावे। जेला जेला पैसा चढ़ा के माने चढ़ा दो दई हो, काबर मैं मांग जांच के खात हों। मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नी, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे। अरे चार ठन पीला ल धर के वो किंजरत हों, अइसे कथे देवार। ओकर गाय के तरीका देख। रामे, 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 रामे। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। ये रामे, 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 रामे। हरि। ये रामे, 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 रामे। हरि आहा। हरि भजन नहीं गावे संगी, गधा जनम ते आवे। गधा जनम ते आवे रे संगी, गधा जनम ते। सिलवा ला दागबे ते, चिपो चिपो नरियाबे। चिपो चिपो नरियाबे रे संगी, चिपो चिपो नरियाबे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम ते आवे। कोलिहा जनम ते आवे रे संगी, कोलिहा जनम ते आवे। आधा रात के खावा खावा। वाह वाह नरियाबे रे संगी, वाह वाह नरियाबे। रामे, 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 रामे। हरे। ये रामे, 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 रामे। हरे। ये राम, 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 राम। ये राम, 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 राम। हरे। ये रामे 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 रामचंद्र की। अब देवार ला विदा करो जी। ये दे ल बढ़िया राखे हो। एला भंडारा म भात में सान के दो। बने लागथे, चलत रथे त अच्छा लागथे। हाँ, हमन उतरबो तब भी जलाहू। मंडली आथे त ले भैया, राजू। वाह। नहीं, नहीं, नी सकों ना, कहीं गाना नी बनत हे। राकेश भी नी सकत। कुछु मत कहा मोला, ते बोल ना, चल, सही। नहीं तो मोला तोला हाथ जोड़े लागथिस गा, मैं तो इसने जीपरहा मइनसे हूँ। मैं अब्बड़ जीपरहा हूँ, अब्बड़ बेर ल बोलथों, लेकिन मजबूर हूँ। हिम्मत नहीं होथे, गीत संगीत बन नहीं पात हे मोर से, और लइका भी नहीं कवर कर सका।